सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथी मगहिया खबर में सुनथी देश दुनिया के खबर। बिहार विधानमंडल के शीतकालीन सत्र आज से। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मन के बात में कल डिजिटल अरेस्ट पर देशवासी के कैलन आगाह। दिल्ली में आज संविधान दिवस पद यात्रा निकालल जाए, जकरा में 10,000 युवक के भाग लेवे के है संभावना। महाराष्ट्र में मुख्यमंत्री के नाम पर मंथन है जारी। हेमंत सोरेन 28 तारीख के झारखंड के मुख्यमंत्री पद के लेतन शपथ। बक्सर में पंचकोसी परिक्रमा के आज अंतिम दिन है। लोग जगह जगह लिट्टी चोखा के आनंद लेलन। हेलीकॉप्टर से अवैध बालू कारोबारी के खिलाफ चलावल गेल सर्जिकल स्ट्राइक। संभल में शाही जामा मस्जिद सर्वे के दौरान पथराव और हिंसा में 3 आदमी के है मौत के खबर। जॉर्डन में इजरायली दूतावास पर होयल है हमला। इजरायली हमला में लेबनान के सैनिक मारल गेल, कैकन ठिकाना होल तबाह। पाकिस्तान में इमरान खान के समर्थन में प्रदर्शनकारी इस्लामाबाद में जुटलन, पुलिस कैल गेल है तैनात। फिलीपींस के राजधानी मनीला में सैकड़ों झोपड़ी और घर जर के हो गए खाक। गुरुआ में मनावल गेल अभियान सम्मान समारोह ई गुरुआ के नवाबचक गांव में मनावल गेल। गया मुख्य डाकघर के आरडी खाता से 5.03 लाख रुपया के अवैध निकासी कैल गेल। मानपुर विशाल पेट्रोल पंप भी गेरे के कुंदन के गोली मार के अपराधी कर दिलन हत्या। गया जी सेंट्रल जेल में मोबाइल उपयोग करे वाला 4 युवक के पुलिस कैलक पहचान। गया स्टेशन से कैकन रेलगाड़ी के परिचालन बंद होवे से यात्री रहलन परेशान। आओ अब कुछ खेल के समाचार। पहलका टेस्ट में ऑस्ट्रेलिया के हार लगभग तय है। कोई बड़गर करिश्मा ही ऑस्ट्रेलिया के हर हार से बचा सका है। ओकरा भारत दिलक है 534 रन के पहाड़ लेखा लक्ष्य। आईपीएल में सबला महंग बिकलन ऋषभ पंत। चेस के विश्व खिताब लेल आज अपने में भिड़तन गुकेश और लिरेन। ऑस्ट्रेलिया के हरा के इटली डेविस कप के फाइनल में जगह बना लेलक। चली चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।